ले गा, पाँव परत हँव ले। पाँव परत हँव गा। देखा था, मोटावे ले उठा के माई के पाँव परत हे, सिखाए हे। पापा ले हन तो गा। तो गलत थोड़ी करे हन हमन। हाँ। करिया हो रानी निचट करिया वो, गाँव के रहइया छत्तीसगढ़िया। बिलांगी। कौन सा रंग? गुलाबी। ए, हाथ छू दे, हाथ छू दे। हाथ छू दे। रंग बिलांगी। कौन सा रंग? कौन सा रंग? कलिया। पूरा हवा गर्रा करे, पूरा कचरा वचरा मन ह घर में एकदम से भर गे हवय। जात हन झाड़ू वाड़ू लगाहाँ घर मन ला। काजल, काजल, हाय, हाय, काजल। अमन। का होगे? सुन, तोर नाना आत हे, ओला परेशान मत करबे, मैं सब्जी भाजी लाए ला मार्केट जात हूँ, ठीक हे? हाँ। जात हूँ, जल्दी से फेर हे ला लेत हूँ। अच्छा। कइसे रोग मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए। अरे अमन, आज जा बैठे आज। हाँ यार, घर हा गर्मी के लग है, भपकल है, तेमे लाग बैठ गे। ए, मोर नाना आवत भी यार। मोर नाना आवत हे? तभी। तो तोर का लावत हे? खउवा ला है बे, केला उला। केला खावत हे? तभी। चल तो रे, मोला ना बेटी घर ले ले जा, मैं जाते हूँ आज। अभी मैं पढ़त हूँ, दिखाई नहीं दे। ले जबे थोकन तक आ बिगड़ जाही, हैं? मैं सियानी में दे, तो हाथ पैर कांपत हे, तेकर नहीं मैं चल देते हूँ, तो बोलते हो भी नहीं, जाने? अच्छा। कैसे? लेगना ना लेगना कोई मतलब है कि नहीं, हमर बकत जाता, वहाँ जाके ओला परेशान करबे तैं ह। चल ना ले जबे का होई? 1-1 किलोमीटर आवाज लेकर साइकिल में लेके छोड़ के आ जबे, का बिगड़ जाही, हैं? 1 किलोमीटर तोला खींचत लेगहूँ, त का होही? अउ रास्ता में वही है, जब ये ला बकबे अलग। नहीं बका, कहीं कर नहीं कहा रे। चल मोर तो कन ले जा। हैं? कैसे कहीं नहीं बोलत है रे, हैं? का मैं बिगाड़े हूँ, कोनो भड़काए का है? कोनो कुछ कहिस का बतात मोला, हैं? मैं राम ही भजत हूँ, हैं? कैसे? वाह रे डोकरा, तैं नहीं माना। चल, चल, चल पहुँचा दे मोटवा। बाद में आके बात पढ़ा ठीक है। चल। ABCD अ आ इ ई पढ़े नहीं होगा, 8वीं 10वीं 12वीं पास करे नहीं होगा। कैसे करथा डोकरा? काहे नहीं करत हवे? वो पेट दब गइस हे। तू समझा? नहीं, तू समझा नहीं। हाँ, उतारा तो है, बीच में चलाना तो है। या, या, या। मैं चलात हूँ, मोला पता है, तैं चुपचाप बैठे रहे। है कि नहीं, ले लेगा तो बीच में चलाना बाबू। अभी मजा चलेगा घर। आ गया, चल जा। ले बने कहे। बाबू मन ला परेशान करके रख दी, चल महूँ जाऊँ। एकाएक मोहानी समझाते, हे राम, कैसे काम बताई? ए देखा, बने छाँव में आयो ना, तो थोड़ा सा राहत मिलिस रे। हाँ। आगे नाना। हाँ। कतका समय आज का? ये देख केला उला। हाँ। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। काबर मारे नाना? उतना दूर ला मैं आया, न पैर ला छुए हव, न पानी उनी नहीं दे हव, भाई। अब काबर मारिस नाना कहा तो देखत है, भाई? अउ खाऊ नहीं दे त हमन का बोलबो? अच्छा? त? बहुत दिन के बाद आए हम। कैसे? ले गा, पाँव पलट ले। पाँव पलट गा। देखा था, मोटावे ले उठा के माई के पाए पर आती ही सिखाए ही। पापा ले हम ये सब क्या देखना पड़ रहा है? गलत थोड़ी कर अच्छा है मैं अंधा हूँ। आ नाना बैठे में, अम्मा आवत हवे, 4 दिन के बासी पानी ठंडा करके लावत, आ बैठ। ए राम, देखा था, 4 दिन के पुराना पानी चिल्ड की जगह के ठंडा ला पियाऊं कहा। आ बैठ ना गा। ए राम, आ बैठ जाता। आ हे राम। नाना, नाना। हाँ। एक बात कहा। बोल ना। गुस्सा मत करबे ना। हाँ। मोला मोबाइल ले लेते। आय? मोबाइल ले देते मोला। मोबाइल कहात गा, फोन म गोठियाए वाला। ले न ते मोर गाँव जाबे ना, हाँ। तब लहाँ। गाँव काबर लेबे गा? हैं? इहाँ नहीं रहते गा? गाँव में ना, हाँ। तोर बर मोबाइल लहाँ, हैं? अउ एक दिन के ते 600 रुपया कमा के नहीं लाबे, तब तो गोड़ेच ला मैं काटहूँ फेर। हाँ। तोर गोड़ ह नहीं लहे मुकेश, कैसे लेंगबे? तोर पटा जी का गा? महंगाई के जमाना म एक दू कट्टा म नहीं, पांच कट्टा बेचबे, 5-10 हजार रुपया होथे, हैं? पांच कट्टा? त तोर बर मैं मोबाइल लहाँ, त तैं मोर बर कमा के नहीं देबे तैं जी, हैं? कैसे? 100-150 दे दे। या, तैं 600 रुपया कमा के नहीं देबे, त मैं तोर गोड़ेच ला काटबेच करहूँ मैं, हाँ। मोबाइल कहाथे यार। नाना, नाना, मोला ना साइकिल चाहिए एक ठन। साइकिल चाहिए? हाँ गा। ले न चल तहूँ घर मा, वो एकदम पुरखा, बहुत पुराना जमाना के टूटा साइकिल है ना, तेला ले आ बेटा, चलाए बर। तो टूट गे गा, कैसे लहाँ यहाँ तक अकेला? बनवा लेबे ना। तो पैसा दे देबे। कैसे कहूँ रहेला? आए म तकलीफ थोड़ी होई नाना। आधा एक घंटा में पूछा थे, तकलीफ आए गा उधार ला। वो साइकिल में बैठ गया। हाँ, साइकिल में बैठ के? हाँ, तो एक जगह वो गचिंग पाइस ना, तो मोर कुली सूजन हो गिस हे। अच्छा। हाँ, अउ थोकन आगे आयो ना, हाँ। तो बेका जगह ना, तो मोर पेट में के गैस ना, पटापट, पटापट, पटापट निकले। भैया, जब वही ये मन ना, जब सुनिस मोर आवाज ला, हाँ। तो कांप गिस एकदम। तोला काहीं नहीं होइस गा त? हाँ, मैं बोला था तेला सुन पहले। हाँ, ले, ले सुनत। ओकर बाद वो टूरा है ना, अउ एकदम रफ्तार ला बढ़ा दिस साइकिल के। हाँ। हाँ। अउ जाने जी है? हाँ, साइकिल ला जब मैं उतरे ना, हाँ। त सुरखी मार दिस हे। कोनो कानो कान पता नहीं चलिस हे। बेइज्जती हो जाती। देख ले सेती, ये मन का चीज बसावत हे, ओला कहा था। यही में सुरख दे होबे। जब बेइज्जती करत हे मन हा गा मोर, हैं? तही बतात हस गा, त हमन जानत हन, नहीं तो का चीज बसात के नहीं जानते। हे राम, शाम होने वाले गा, वो टूरा नहीं आवत हे, घरो जाए बर हे, रुक जा, मैं फोन लगावत हूँ। हैं? मस्त बड़े जाम मोबाइल हथस का? हाँ, फेर लगावत हूँ। सौ सौ आवाज़ें मारे अखियाँ, एक उसका नाम पुकारे, सोहने रंग दे। हेलो। हाँ, बोल। कहाँ हस गा? ये रास्ता में, हाँ, बाहर में निकल, घरे तक पहुँच गए। हाँ, ले जल्दी आ तो घर जाए बर हे मोला। हाँ। पानी बादर घलो दिखत हे, जल्दी आ। हाँ, हाँ, जल्दी आ, ठीक है, रखो फिर। हाँ। हाँ, ठीक। आवत हूँ कहाथे, शाम के समय ना मौसम बिगड़ जाथे। हाँ। घर जा। हाँ, ठीक है, मैं जावत हूँ। लेबे ना कपड़ो पैसा। हाँ, हाँ, इसने मोबाइल ला, हाँ। ले, ठीक है, तो अम्मा आही ना, तब बता, आइस हे क्या है? मैं जावत हूँ फिर, ठीक है? अउ गा मोर साइकिल ला बनवा के लगबे मैं। हाँ, ठीक। हाँ, वो टूरा बाहर में आके रहिबे के देखा तो कहाँ है तेला। हाँ, वही डाल लावा थे। वो जावत हे वो टूरा। हाँ। अरे यार। चल बैठ डोकरा जल्दी। हाँ, बैठा था बा। हाँ। हाँ। रुक जा गा, हाँ, चल गा। का चीज खाए जोक रहे, हाँ? वहाँ चाय, पानी, नाश्ता सब चीज दिस हे। ऐसे का? हाँ। तोला केहेंव मैं रुक जा कहिके, नहीं रुके। मोला पता है डोकरा नहीं दिस होही। का कहिथे तैं रे? रात रुक जा कहा दिस गा। ऐसे का? हाँ, चिकन उकन मंगाहूँ कहा दिस हे। मैं केहेंव नहीं लगा भाई, के जात हूँ। ऐसे केहेंव गा। पानी नहीं पूछिस होही डोकरा, तो यही बोलता है। अच्छा बेटा, रात में आवा सकते हैं, नहीं?